अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों। लर्न इंग्लिश ग्रामर कंप्लीट कोर्स इन सिंधी एंड इंग्लिश लेक्चर नंबर 13 में तव्हां सभिनी खे ख़ुशि आमदीद। दोस्तों अॼु असां सिखंदासीं करेक्ट यूज़ ऑफ इंट्रोगेटिव वर्ड्स। दोस्तों सवालिया लफ़्ज़ जेके आहिनि उन्हनि जो सही इस्तेमालु कीअं थी सघे थो, उन्हनि जो सही इस्तेमालु कीअं आहे। अॼु पाण पढ़ंदासीं मुख़्तलिफ़ जेके पंहिंजा सवालिया लफ़्ज़ आहिनि, जीअं फ़र्ज़ु करियो वाट, हू, वेयर, वेन, हाउ, हुज़, विच, वाई। इन्हनि जो सही इस्तेमालु कीअं थो थिए, इन्हनि जी लफ़्ज़ी माना कहिड़ी आहे। त अचो दोस्तों बग़ैर टाइम ज़ाया करण जे अॼु जो लेक्चर शुरू कयूं था। दोस्तों सभ खां पहिरियां आउं तव्हांखे इंट्रोडक्शन कराए थो वञा त जेके सवालिया लफ़्ज़ आहिनि उहे हूंदा छा आहिनि। दोस्तों छो त पाण यूज़ ऑफ इंट्रोगेटिव वर्ड्स पढ़ी रहिया आहियूं, सवालिया लफ़्ज़नि जो इस्तेमालु पढ़ी रहिया आहियूं, त सभ खां पहिरियां तव्हांखे इहो ख़बर हुअणु घुरिजे त सवालिया लफ़्ज़ हूंदा छा आहिनि। दोस्तों उहे लफ़्ज़ जिन खां सवाइ को बि सवालु ठाहिणु मुमकिन न आहे हूंदो, अहिड़ा लफ़्ज़ जिन जी मदद सां पाण सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु सवालु ठाहे सघूं, उहे पंहिंजा सवालिया लफ़्ज़ आहिनि। अगरि इहे लफ़्ज़ न हुजनि त पोइ मुख़्तलिफ़ सवाल पाण कोन करे सघूं। पहिरियां लफ़्ज़ आहे पाण वटि हू जी लफ़्ज़ी माना आहे सिंधी में केरु या कंहिं। पाण पुछंदा आहियूं ही केरु आहे, ही कंहिं कयो आहे, उन जे लाइ पाण लफ़्ज़ इस्तेमालु कंदासीं हू। हाणे ही छा जे लाइ इस्तेमालु थींदो आहे, कंहिं बि शख़्सियत या सुञाणप पुछण जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। ॿिए नंबर ते आहे विच। विच जो लफ़्ज़ी माना आहे कहिड़ो, कहिड़ो किताबु तुंहिंजो आहे, कहिड़ा किताब तुंहिंजा आहिनि, कहिड़ी पेन तुंहिंजी आहे, कहिड़ियूं पेनूं तुंहिंजियूं आहिनि। हिन में तव्हां जमा जे लाइ बि यूज़ करे पिया सघो ऐं वाहिद जे लाइ बि यूज़ करे पिया सघो। ही मुख़्तलिफ़ शयुनि मां कंहिं ख़ासि बाबति मालूमात करण लाइ इस्तेमालु थींदो आहे। फ़र्ज़ु करियो तव्हां वटि मुख़्तलिफ़ शयूं पियूं आहिनि, तव्हां हुन मां पुछो पिया त तुंहिंजी हिननि मां कहिड़ी शइ आहे, त उन जे लाइ तव्हां विच जो इस्तेमालु करे सघो पिया। विच जो इस्तेमालु उते थींदो जिते तव्हां वटि घणियूं शयूं हुजनि ऐं तव्हां कंहिं ख़ासि जे बाबति मालूमात करणु चाहींदा हुजो। वाट माना छा, कंहिं बाबति कुझु मालूमात पुछण जे लाइ, कंहिं बि बाबति का मालूमात पुछणी आहे तव्हां वाट जो इस्तेमालु करे सघो था। इन जी लफ़्ज़ी माना आहे छा। जिते सिंधी में तव्हां छा इस्तेमालु कयो पिया, उते इंग्लिश में तव्हां वाट इस्तेमालु कंदव। हूज़ जो लफ़्ज़ी माना आहे कंहिंजो, ठीकु आहे, कंहिंजो किताब, हूज़ बुक, कंहिंजूं, ठीकु आहे, हूज़ पेन्स, कंहिंजूं पेनूं, कंहिंजा, हूज़ शूज़, कंहिंजा चप्पल, कंहिंजी, हूज़ ड्रेस, कंहिंजी ड्रेस। कंहिं शइ जी वाबस्तगीअ बाबति पुछण लाइ, वाबस्तगी चवंदा आहिनि तालुक़ खे, वाबस्ता हुअण खे, मालिकी खे। वेन माना कॾहिं, वक़्तु बाबति पुछण जे लाइ पाण इस्तेमालु कंदा आहियूं। ॾींहुं पुछणो आहे, वक़्तु पुछणो आहे, त उन जे लाइ पाण वेन जो इस्तेमालु करे सघूं था। वेयर माना किथे, हंधि या पतो, लोकेशन मालूम करण जे लाइ पाण वेयर जो इस्तेमालु कंदा आहियूं। वेयर आर यू, किथे आहियो तव्हां, ठीकु आहे। वाई छा लाइ, छो, काज़ पुछण जे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं, सबबु पुछण जे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं। जुमिले में किथे बि सबबु पुछणो आहे तव्हां वाई जो इस्तेमालु करे सघो था। हाउ कंहिं बि हालत बाबति मालूम करण लाइ। हाउ हाणे फ़र्ज़ु कयो हिते कुझु बि थियो आहे, को बि कमु थियो आहे या का बि हालत आहे जंहिंजे बाबति तव्हां पुछणु था चाहियो, त तव्हां हाउ जो इस्तेमालु करे सघो था। जीअं पाण कंदा आहियूं हाउ आर यू, तव्हां कीअं आहियो। अच्छा दोस्तों हाणे हिन जी पाण लफ़्ज़ी माना बि करे आयासीं, उन खां पोइ पाण हिन जो इस्तेमालु बि सिखियो त कहिड़ा वर्ड शख़्स या सुञाणप जी पुछण जे लाइ इस्तेमालु थींदा आहिनि, कहिड़ा लफ़्ज़ मुख़्तलिफ़ शयुनि मां कंहिं ख़ासि बाबति मालूमात करण लाइ थींदा आहिनि। अहिड़े नमूने सां पाण हीउ मुकमिल चार्ट पढ़ी आयासीं, जेको तव्हां हिन खे बिल्कुलु ॾिसी करे यादि करे सघो था ऐं पढ़ी सघो था। हीउ बिल्कुलु साफ़ु आहे तव्हांजे लाइ। ऐं दोस्तों तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि यादि हुअणु घुरिजे त हे जेके सवालिया जेके लफ़्ज़ आहिनि, इहे सवाल जो कमु तॾहिं कंदा जॾहिं हे जुमिले जी शुरूआति में हूंदा, माना पहिरियों लफ़्ज़ हुजे। हू, विच, वाट, हूज़, इहे जेके बि आहिनि इहे जुमिले जे पहिरियों लफ़्ज़ हुजे, शुरूआति में हुजनि, त पोइ इहो सवालु हूंदो। अगरि फ़र्ज़ु कयो शुरूआति में न आहिनि, विच में किथे आहिनि, त पोइ उहो वरी प्रोनाउन थींदो वञे पंहिंजो, जेको पाण पोइ हिते पढ़ी चुका आहियूं। हे बि पंहिंजा प्रोनाउन आहिनि, लेकिन उहे प्रोनाउन जेके आहिनि उहे वरी पोइ मुख़्तलिफ़ ॿियनि कमनि जे लाइ इस्तेमालु थींदा। हे पंहिंजा इंट्रोगेटिव प्रोनाउन आहिनि, जिन खे अॼु सुठे नमूने सां पाण पढ़ी रहिया आहियूं। त दोस्तों मूंखे उमेदु आहे हिन जो इस्तेमालु तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो। हिन खां अलावा बि पाण वटि कुझु इंट्रोगेटिव वर्ड्स आहिनि, लेकिन हे तमामु घणा यूज़ कंदा आहिनि, हिन करे आउं इहे ई खणी आहियां सिर्फ़ु। ऐं दोस्तों हाणे हलूं था एक्सरसाइज़ लाइ।
एक्सरसाइज नंबर 1 है पाण वटि फिल इन दी ब्लैंक्स विद इंट्रोगेटिव वर्ड्स, सवाल या लफ़्ज़नि सां खाल भरियो। हाणे तव्हांजी आसानी जे लाइ मूं हिते सिंधी में लिखियो आहे तर्जुमो। तव्हांखे सवाल मूं जेको ॾिनो आहे उहो ॾिनो आहे इंग्लिश में ऐं हुन में खाल बि छॾियो आहे। उहो खाल तव्हांखे थोरी आइडिया मिली वेंदी जॾहिं तव्हां हिन मां ट्रांसलेशन पढ़ंदा त पोइ तव्हां लफ़्ज़ी तौर बि हुनखे चेंज करे सघंदा आहियो। दरवाज़े ते केरु आहे, हाणे पाण पढ़ियो केरु या कंहिं, हुनजे लाइ पाण हू इस्तेमालु कंदा आहियूं त हिते लॻंदो हू इज़ एट दी डोर। तव्हांजो दोस्त कहिड़ो आहे, कहिड़ो, कहिड़ा, कहिड़ी, कहिड़ियूं, हिन जे लाइ विच इस्तेमालु थींदो आहे, विच इज़ यूअर फ्रेंड। तव्हांजो नालो छा आहे, छा जे लाइ छा इस्तेमालु थींदो आहे, हे बेटूं कंहिंजूं आहिनि, कंहिंजूं, कंहिंजा, कंहिंजो, कंहिंजी, इन जे लाइ पाण छा इस्तेमालु कंदासीं। कहिड़ो मोबाइल तव्हांजो आहे, उन जे लाइ पाण छा इस्तेमालु कंदासीं। हिन नमूने सां मुख़्तलिफ़ तव्हांजा जेके जुमिला आहिनि तव्हांखे फिल इन दी ब्लैंक्स में भरणा आहिनि ऐं तव्हांखे कमेंट करणा आहिनि, चेक कराइणा आहिनि। उमेदु आहे तव्हां हिन में सुठो परफॉर्म कंदव। तमामु आसान टॉपिक आहे पंहिंजो। हुन खां पोइ हाणे तव्हांखे ट्रांसलेशन करणी आहे इंग्लिश में। तव्हांजे पीउ जो नालो छा आहे, पीउ खे फादर चवंदा आहिनि, नाले खे नेम चवंदा आहिनि, त पोइ हिन जी ट्रांसलेशन कीअं थींदी उहो तव्हांखे करणी आहे। दरवाज़े ते केरु आहे, दरवाज़े खे डोर चवंदा आहिनि, ते खे एट चवंदा आहिनि, केर खे छा चवंदा आहिनि इहो तव्हां हींअर पढ़ियो आहे, उहो तव्हां ॾिसो हिन में यादि कयो। मुंहिंजा किताब किथे आहिनि, पाण पुछंदा आहियूं शागिर्द, नंढा ॿार घर में पुछंदा आहिनि मुंहिंजा किताब किथे आहिनि, त पोइ उनजे लाइ तव्हां किथे आहिनि, ठीकु आहे, लोकेशन मालूम करे पियो तव्हां छा हिते इस्तेमालु कंदव। हीउ कंहिंजो पुटु आहे, कहिड़ा कपिड़ा मुंहिंजा आहिनि, तव्हांजे स्कूल जो नालो छा आहे, तुंहिंजो भाउ कीअं आहे, तव्हांजे हथ में छा आहे, हीअ किताब कंहिंजा आहिनि, तव्हांजी ज़ात छा आहे, तव्हां कहिड़े क्लास में पढ़ो था, असलम किथे आहे, इहे सभु तव्हांखे ट्रांसलेट करणा आहिनि। मूंखे उमेदु आहे तव्हांखे इहो सम्झ में अची वेंदो अॼु वारो लेक्चर। पोइ मिलूं था अॻे लेक्चर में, तेसिताईं ताईं जे लाइ अल्लाह हाफ़िज़। ऐं उनखां पहिरियां दोस्तो अगरि तव्हां मुंहिंजी चैनल सब्सक्राइब न कयो त महिरबानी करे मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो, पंहिंजे वधि खां वधि सिंधी दोस्तनि खे हिन चैनल बाबति आगाही ॾियो। त पोइ मिलूं था अॻे लेक्चर में। ख़ुदा हाफ़िज़।